दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना सिजिल गही सिलेबस नू जे कत्थडंडी सज्जका रई, अदिन ने टूड़का रअनर और आद एका पुथी नू ख़क्खरो अदिन इन्ना एन तिंगोन हाँ। तेरा हुरमी ती मुन्ध रई परिदका जातियर। ई कत्थडंडी जे रई इदिन पाड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँवस और ईद निमागे, ई कत्थडंडी निमागे चैजका कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो हाँ। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई असारी करम। असारी करम जे कत्थडंडी रई इदिन पाड़ुस तलदस मुंजरका दौले कुजरस और ई कत्थडंडी निमागे मुन्ता पूँप झुम्पा कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई अचरन ची अयंग। ई कत्थडंडीन हूँ पाड़ुस तलदस मुंजरका दौले कुजरस और ईद निमागे मुन्ता पूँप झुम्पा कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो हाँ। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई ख़ीख़लन कमआ सोना। ई कत्थडंडीन पाड़ुस तलदस मुंजरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस और ई कत्थडंडी निमागे पुना ख़ोर कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई अड़ख़ा चेंख़ेल। अड़ख़ा चेंख़ेल कत्थडंडीन पाड़ुस तलदस प्रोफेसर महाबीर उराँवस और ई कत्थडंडी निमागे चैजका कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो हाँ। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई जिया ख़ोदख़ारई। ई कत्थडंडीन पाड़ुस तलदस मुंजरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस और ई कत्थडंडी निमागे पुना ख़ोर पुथी नू ख़क्खरो कालो। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई छोटा नागपुर। इदिन पाड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँवस और ई कत्थडंडी निमागे ख़द्दी चंदो क्लास 10 ता पुथी नू कत्थडंडी ख़ंधा नू ख़क्खरो कालो। अन्नेम नन्ना कत्थडंडी रई ख़ीख़िल ख़ंजपा। इदिन पाड़ुस तलदस मुंजरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस और ईद कत्थडंडी निमागे पुना ख़ोर कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो। एरा नन्ना रई कत्थडंडी जूड़ी। एरा जूड़ी कत्थडंडी एड़ गोटंग रई। ओन्टे मुंजरका दौले कुजरस गही पाड़का और ओन्टे प्रोफेसर सुरा उराँवस गही पाड़का। तो सिलेबस नू मल्ला चिचका का ने एका टूड़ुस गही, एका पाड़ुस गही कत्थडंडीन बचना रई आंगे ना हाँ, एन बआ बेद्दोन का ई जूड़ी कत्थडंडी रई, एड़ गोटंग रई, अदिन नीम एड़ोन बचना गही चिहुट ननके हाँ। तो एरा ओन्टे जूड़ी कत्थडंडी रई, अदिन पाड़ुस तलदस मुंजरका दौले कुजरस, ईद निमागे मुन्ता पूँप झुम्पा कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो और नन्ना जूड़ी कत्थडंडी जे रई, इदिन पाड़ुस तलदस प्रोफेसर सुरा उराँवस और ई कत्थडंडी निमागे ख़क्खरो कालो कत्थसोर कत्थडंडी पुथी नू हाँ, जेका क्लास 11 अरा 12 नू बचना मनी। और हुरमी ती मुंजा नू रई नीन जूड़ी। नीन जूड़ी जे कत्थडंडी रई, इदिन पाड़ू तली मुंजरका बसंती कुमारी कुजूर और ईद निमागे दौ बिल्ली कत्थडंडी पुथी नू ख़क्खरो कालो। तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्था निमागे जरूरी बेसे लग्गिया हन और वीडियो दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और सीजीएल गही सिलेबस नू निमन एन्देर कत्थन अख़ना रई अदिन हूँ नीम कमेंट ननर की तिंगा ओंगदर ताकि एन निम्है जरूरतन पूरा नना ओंगोन हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे और एंग्है वीडियो गे बेड़ा चिआ गे हाँ।